जय भवानी, जय सेवालाल जी, राम राम बाबू। RV नायक TV Banjara, RV नायक TV Banjara, तम से आरते रखाड़ो। चॅनल। चॅनल। ई TV channel छ मार भाईयो, आपण सेवेन देखते रेणो, से ते भगवान चलाते रेणो, आपण घणो आचो छ। हाँ, ये चॅनल वाळे नाम रामजी नायक पवार। घम्या नायक तांडा मुनगे। घम्या नायक तांडा मुनगेपल्ली, घम्या नायक तांडा मुनगेपल्ली। भगवान तम से देखते रेणो, आपण गोर भाई एक रेणो, आपण से आंग चलाते रेणो, आंग बेट बेटा पीढ़ी न पीढ़ी आंग आचो वेतो रचा, बेट बेटा हुशार रचा, बाग आचे रचा, सेन से धन्यवाद करूं तुम, मारे मासे राम राम बाबू मार। जय सेवालाल, जय भवानी। मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा। हमारो गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, राष्ट्र तेलंगाना। तो हमारे तांडेर माई सालका याडी आई छ, सारी भारत देश ओळखच, सेन मालम छ जो कोणच छ। पछ याडी आज हमारे आंगेर धन, आता तो आज आईच पण आंगेर धन, हमारे तांडेर बाजूर माई भक्ति धाम तांडा। आटियो सार करताणी छ, आटियो किशन महाराज, वो तांडेर माई 21 दनेर दीक्षा लीधे ते, से पब्लिक आजू बाजूर तांडेवाळ। पछ वो जागे पर याडी वो थामेली ती, पछ वोते ती आज घम्या नायक तांडेर माई, आज अत हमारे कन आईच, करताणी नु याडीन हम सारी तांडेर माई फेरताणी वोन काई छ जो कोण चंदा वोन भेट दरायन लगाडे, आणि देवळेर कन आई भायार मंदिरेर कन बसारताणी ओर जे अमृत वाणी छ, जे ओर मुंडेर बचन, याडी भक्ति काई तराती कीधी, कु कीधी, जकोण हम वोन याडीन पूछताणी हम व्हिडिओ तयार कीधे छा। आणि याडी खूब आचो सेन आशीर्वाद दीनी। आतरा बोलताणी सेन जय सेवालाल, जय भवानी।